आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मल दोसरा से हो गइल से बहरा से कके आइनी लेट मल दोसरा से हो गइल से के खाई मोर लाइल चॉकलेट मल दोसरा से हो गइल से। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। दूसरा से बात करे देख के मोजा दिलवा होला कसम अब दूसरा से बात करे देख के मोजा दिलवा होला कसम गमे में होए पगले मल दूसरा से हो गइल से के खाई मोर लाइल चॉकलेट मल दूसरा से हो गइल से बहरा से कके आइनी लेट मल दूसरा से हो गइल से। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। देवेंद्र के कार से होई टका टकी हो हो जवन राहुल रह गइल बाकी हो राइटर देवेंद्र के कार से होई टका टकी हो सोचनी हो जवन राहुल रह गइल बाकी हो ओम परिकस प्यार के कटल घेट मन दूसरा से हो गइल से बहरा से कके आइनी लेट मन दूसरा से हो गइल से के खाई मोर लाइल चॉकलेट मन दूसरा से हो गइल से बहरा से कके आइनी लेट मन दूसरा से हो गइल से के खाई मोर लाइल चॉकलेट मन दूसरा से